नाज़रीन ॿिए पासे ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदासीं। सखर मां सखर न्यू बस टर्मिनल वटि अणॼातल शख़्स जो गटर मां लाश हथ आयो आहे। मक़तूल जे जिस्म ते तशद्दुद जा निशाना आहिनि। लाश जी सुञाणप न थी सघी आहे। अफ़सोसनाक ख़बर आहे, अव्हांखे अपडेट कंदासीं। सखर न्यू बस टर्मिनल वटि अणॼातल शख़्स जो गटर मां लाश हथ आयो आहे। मक़तूल जे जिस्म ते तशद्दुद जा निशाना आहिनि। लाश जी सुञाणप न थी सघी आहे। अव्हांखे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे त सखर में न्यू बस टर्मिनल वटि अणॼातल शख़्स जो गटर मां लाश हथ आयो आहे। मक़तूल जे जिस्म ते तशद्दुद जा निशान पिण आहिनि। लाश जी हिन वक़्त ताईं सुञाणप न थी सघी आहे, इहो चवणु आहे पुलिस जो। अव्हांखे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे त सखर में न्यू बस टर्मिनल वटि अणॼातल शख़्स जो गटर मां लाश हथ आयो आहे। अहम ख़बर बाबति तव्हांखे आगाह कंदासीं। सखर न्यू बस टर्मिनल वटि अणॼातल शख़्स जो गटर मां लाश हथ आयो आहे। इन जा वधीक तफ़सील वठंदासीं शाहिद चनो खां। जी शाहिद चनो, वधीक छा अपडेट आहे? बिल्कुल, सखर जे बस टर्मिनल वटि गटर मां अणॼातल शख़्स जो तशद्दुद थियल लाश हथ कयो वियो आहे। तशद्दुद थियल लाश जेको मिलियो आहे उन जे जिस्म ते, शख़्स जे जिस्म ते जेके आहिनि उहे तशद्दुद थियल आहे ऐं उन खां पोइ उनजो चहिरो जेको आहे उहो चिचिरियल हालत में जेको आहे हथ कयो वियो आहे। हिन वक़्तु उनजी सुञाणप न थी सघी आहे। आबाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुती आहे ऐं मक़तूल जो लाश खणाए करे सखर जी सिविल अस्पताल पोस्टमार्टम लाइ मुंतक़िल त कयो वियो आहे। पुलिस जो चवणु आहे त वाक़े जी जांच करे रहिया आहियूं, छो त जिस्म ते तशद्दुद ऐं चहिरो चिचिरियल हुअण करे जेको आहे हुनजी सुञाणप मुमकिन न थी रही आहे। वाक़े जी मुकमल तौर ते जाइज़ो वठी रहिया आहियूं त इहो वाक़ियो कीअं पेश आयो आहे ऐं कहिड़े टाइम ते आयो आहे। हिन वक़्त ताईं हुनजी सुञाणप जेको आहे न थी सघी आहे। लाश खे सखर जी सिविल अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। जी शायदि इहो ॿुधाइजो त इहो जेको लाश हथ आयो आहे इहो औरत जो आहे या मर्द जो आहे? न, हीउ मर्द आहे। तक़रीबन 38 या 40 साल जो नौजवान असांखे लॻी रहियो आहे, जंहिंजो मथे में जेको आहे तमामु घणा ज़ख़्म आहिनि, ढकु लॻल आहे। उनजो चहिरो जेको आहे ॾिसण में नज़र न पियो अचे। जिस्म ते बि जेके आहिनि उहे तमामु घणा जेके आहिनि उहे तशद्दुद जा निशान हुन ते आहिनि। हीउ मुमकिन आहे, पुलिस जो चवणु आहे त हीउ जेको आहे राति को अहिड़ो वाक़ियो थियो आहे जा हिनखे को तशद्दुद करे हिते गटर में उछलाए वियो आहे। हीउ सुबुह सां जीअं बस टर्मिनल ते मुसाफ़िर। ठीकु आहे शाहिद, वॾी महिरबानी अव्हांजी अपडेट खणण लाइ।